सारे बहना नै राम राम। आज मेरे बहना ताईं भी एक बड़ी रचनात्मक, भी प्रेरणादायक भी ला लो, बहुत अच्छी अच्छी भी एक अच्छी सी कहानी सुनाऊंगी। तो जिस तरह बहनों एक बुढ़िया हो है, तो उस बुढ़िया के ना भाई चार बेटे हुए हैं, तो वा बुढ़िया वे विधवा हो जावे है, तो वा अपने बेटियां पर भी पढ़ाई खातर, उनका रोजगार खातर, भाई उनका खर्चा पानी खातर, भाई वा दिहाड़ी भी करे है कि बर्तन भी मांजे है, और बहुत मेहनत कर कर के तो वा अपने चारों बच्चों का भाई बहुत बढ़िया ढाल भी परवरिश करे है। तो उस बुढ़िया तो अपने वा दिन रात लागी रहा करदी भाई, जैसे अपने बच्चे, चार बच्चों का तो पेट भरना, करना, कपड़े, खाना पीना तो बहुत हो जावे है। तो उसने के करा, फिर चारों बेटियां की भी घर भी बनाया, सब कुछ भी। हाँ, भी टेम सर उन बच्चे भाई बड़े भी होंदे गए, उनकी शादी भी करनी, फिर आगे भी जिस तरह शादी कर करे और फिर उन बच्चों के ने जिस तरह कारोबार अच्छे हो गए, किसी की फैक्ट्री लग गई, किसी ते कुछ कर लिया, किसी ते कुछ कर लिया। यानी कि कहने की बात है बहना भाई, उन चारों, जो उसके चारों बेटे थे ना, वो कामयाब हो गए। तो कामयाब होए पीछे ना, तो फिर के करया ना, तो बड़ा बेटा ती सोचा भाई, जिस तरह है ना, वो कहने लग गया, नु कह रहा भाई, माँ खातर है ना, नु कह एक कमरा अलग ता बनवा दिया। और उसमें है ना, माँ है ना, राम का नाम ले ही जागी। और माँ ने बहुत दिहाड़ा तो भाई, पिताजी की मृत्यु होने के बाद भाई, आपा बड़ी मुश्किल ते पाले हाँ। तो उन तीनों चारों भाइयों की सहमति तो माँ का एक कमरा बना दिया। तो माँ कहने लगी भाई, उसका मन में उल्टी आ गई, भाई देख, आज तक तो मैंने चारों बेटे भी पढ़ाए लिखाए करे और वा उनका बीच में रहना चाहवे, नु कह बेटे है ना, मेरा एक कमरा न्यारा बना दिया। भाई ये भी तो मन थी भाई दुश्मन लागण लग गई। और वहाँ बेटे कहवैं थे, भाई आज तक तो मेरी माँ ने दिहाड़े भरे हैं, करे हैं, भाई ती तो राम का नाम लेकर देखे नहीं, कदे सत्संग में गई नहीं, मंदिरा में गई नहीं, तीर्थ स्थल करे नहीं और नहीं, तो भाई चल इब तो राम नाम जप ले कर ले। ना होती तो अपना जिस तरह अपन भी बुढ़ी हुई, पाछा कोई भी हो गया, हम भी बुढ़े में आ गए, भी अपने पोता पोतिया में प्यार रहेगा, बेटे में रहेगा। और तो उसका तो राम का नाम लेण ने जी नहीं करया। कहने लगे, नु कह कमरा मेरा खातर क्यों बनवाओ हो भाई, इस कमरा में तो भाई आपा किराए पर दे देंगे तो 1000-1500 रुपये तो भाई इसके भी आ जाएंगे। तो फिर के करया ना, तो उसते तो उस बुढ़िया ने तो राम का नाम लिया ही कोनी। आखिर में आन के भाई वा बुढ़िया न बूढ़ी भी हो जावे है और स्वर्ग सिधार जावे है। तो उन बेटियां ने चारुआ ने सलाह मिलाई करी, भाई माँ ने तो देख जिंदे जी तो राम का नाम लिया ही नहीं, भाई कम ते कम इसके फुल्ला ना तो भाई उड़े पहुँचा देंगे, गंगा पर पहुँचा देंगे। तो उसके चारों बेटियां ने सलाह कर ली, बोला चल ठीक है भाई। जिस तरह भाई, तीसरे दिन फुल्ला पर तो भाई उसके माँ के फूल लेकर एक भाई के जुम्मा ला दिए, और वो भाई है ना उसके भाई तो वो आया करा भाई वो घाल दिया, घाल दिया। तो जिस तरह उस टाइम पर भी वो जांदा जांदा राह में उसका एक दोस्त रुआ था, उती सोचा भाई मैं आज तो भाई वार होगी, रात होगी, भाई दोस्त का घर रह जाऊँ। और जुन सा दोस्त का घर हुआ था ना, रहा ना, तो उसकी बहू जमा लड़ोकनी थी, ज़्यादा ही लड़ोकनी थी। तो उसने के करया ना, वहाँ फूल है ना, जिस तरह थोड़ी ही राख सी थी, उसमें फूल थे, तो बाहर के बाहर खुट्टी पर टांग दिए, जड़ा कि डांगरा आला का काम था। तो अपना उसमें टांग दिए, टांग दिए तो के करया, तो भाई सवेरे चालण लग गया। सवेरे चालण लग गया तो अपना भाई उती तो झोला देख्या करया, तो वो झोला पाया ही कोन्या। उसने तो वो खिंडा दिए उड़े भाई, जिस तरह भैंस्यां का पीछे मूत मात गोबर गाबर हुआ, उसका मैं खिंडा दिए। बोला, भाई आड़ा मेरा झोला टंग रहा था। तो बोला, भाई मन्ने तो नहीं बेरा। तो बोला, घर आली ते पूछो। बोला, को झोला टंग रहा था आड़ा कड़ा? नो का मन्ने तो फेंक दिया हो। नो का जाए रोया, नो का राख ना घाले फिरे था, करे था, रो रहा। तो कहण लग गया, नो का इसमें तो इसकी माँ के फूल थे रोर। तो सोचा, चल खू गए तो खू गए, अपने तो फिर उल्टा चल पड़ा। उल्टा चल पड़ा तो अपना घर आ गया। घर आ गया तो भाई बोले, रा बो आया फूल? नो का बो आया, नो का मैं तो। तो कहण लग गया एक भाई ती चुपक दे, जा भाई स्यामी होगा, एक सेती तो बात कहूँगा तो भैया न्योर न्यो कहवांगे, मने धमकावेंगे। तो उती कहे, नु करा भाई, नु का न्योर न्यो बात बने रोर। तो बोला, भाई चल कोई बात नहीं। छोटी बहू का बालक होंदो था, बोला, इसका बालक होए पाछा रे और रे, भी साल हो जाएगा, साल होए पाछा सारा परिवार इकट्ठा ही चल लगा हरिद्वार। तो उनते थोड़ा हा टाइम ला के श्राद्धा का टाइम पर बोले, श्राद्धा आला दिन साल हो जाएगा, जो से इसकी तिथ होगी ना, तो उस तिथ आले दिन बुहा आवांगे अर उड़ै सारे भाई सारा क्रियाकर्म भी करावांगे। तो आणे आला टाइम में फिर भाई जिस तरह आसज में श्राद्ध आगे, श्राद्ध आली तिथ आई, तिथ आले दिन उस बुढ़िया के लेके चाले। उनती के करया, सलाह कर ली, भाई न्यू करो, एक चांदी की डिबिया मंगा ली अर चांदी की डिबिया में मंगा कर वहाँ फूल घाल लिए। फूल घाल कर सारा परिवार चाल पड़ा। सारा परिवार चाले पाछा अपना सुथरा बढ़िया ढाल उड़ै उनका जो कर्म कांड होवै, पिंडतां पर रे और रे जो भी होवै, भाई जिस तरह पहले हवन कराया, पिंडदान कराया, कर्म कांड कराया, जो भी कराया, कपड़े दिए और दे कर करे और जिस तरह गऊ का दान रे और सब कुछ करा दिया। तो कराए करूए पाछा उसने कहा, भाई, इब इसके नहीं है, फूल भी धरा दो, कर दो। तो अपना वहाँ फूल धरा दिए। फूल धरा दिए तो एक साइड से में अपना उसका पूरा हो गया, प्रोग्राम हो गया। तो कहण लग गया बहू छोरियां ताईं, बोले, भाई, तम एक साइड नहा लो, हम एक साइड नहा लेंगे, कर लेंगे। जिस तरह आगे आदमी थे, न्यू का पीछे वहाँ बहू थी अपना, तो वो नहावा करा रे और बहू छोटी थी, शर्मावै थी, वो एक साइड सी नहाण लाग रहे थे। तो आज इसी वा डिब्बी सी तिर दी आई ना, छोटी बहू नै चुपक दे ही बोच ली, कर ली अपना बोच कै। वा तो किसे नै बतावै ही कोनी भाई इसी सुथरी डिब्बिया, अर ना उतनी न्यू बेरा था भाई इसी इसी डिब्बिया ले आए थे, कि जो बड़्यां में बात हुआ, छोट्यां नै थोड़ी बेरा हुआ है। तो अपना वा डिब्बिया अपना वा ले आई, ले आई तो कह दिया, फिर वे मेला में तै चीज ले ल्यो तम, भाई तम बड़ी हो, हम एड़ै बैठा हां। अपना बहू छोरी चली गई, तो कोई कुछ लेवा, कोई कुछ लेवा, ले आई कराई अर वा तो कुछ नहीं लेवा, क्यों यानी वो गिरना उसका जिक्र, अर वा तो लेर उस मुट्ठी नै बीच में, मुट्ठी में बोची अपनो ते तो लुका छापा होगा, वा उसे नै ले आई कराई। अपना राजी हो रहे, न्यू कही तो सही बढ़िया क्रियाकर्म हो गया माँ का, सही बढ़िया ढाल फूल धराए गए, जमा मजे मजे हंसी मजाक करदे रहे और सारा परिवार इकट्ठा था। घरां आके बोले को कौन के के ले आया, के के नहीं ले आया। भाई अपनी सारी चीज, सारे इकट्ठे होकर सारी चीज लाग गे दिखाण, कोई कह मैं यो ले आया, कोई कह मैं यो ले आया, अपना ले ल्यो। का बुढ़िया, वा छोटी बहू बोले ही नहीं, बोले, तू तो बता दे, तू के ले आई है रो रे। भाई पीसे सारे ती दे रखे थे, सब आप अपनी चीज, वा न्यू सोच रही, मैं सब तब अच्छा पाछा बताऊंगी, करूंगी। तो उती आखर में आण कै बोली, न्यू कह, मैं या डिब्बिया ले आई। ओहो, न्यू कह सारा नै माथा हाथ मारा, न्यू कह माँ नै तो न्यू कह जिंदे जी तो नाम भी नहीं लिया। अर इब है ना, भी मरे पाछे भी या तो उल्टी घरां आ गई और भी दो बार गए। न्यू कह इसका भाग में तो गंगा में भाई भगवान का नाम ला ले या भाई जिस तरह भाई मोक्ष की प्राप्ति होनी। भाई इब भी मरे पाछे भी जब बेटे दे कै छोड़ कै आते जब भी नहीं, न्यू जिस तरह भाई वो उल्टी घरां आ गई। भाई कहण का मतलब नहीं है भाई जिसका भाई भाग्य में कुछ नहीं है। भाई उती बच्चा नै भाई जिस तरह उसका जिंदे जी भी कहा और मरे पाछे भी कोशिश करी, फिर आखिर में आण कै फिर भी वा घरां आ गई। अर घरां आए पाछा फिर बड्डा बेटा नै के करया, न्यू कह ल्या मन्नै दो। आखिर में आण कै न्यू कह घरां ही रोवैगी करैगी तो गाम कै उसमें जोहड़ में छोड़ कै आया उती। भी जिस तरह बहना भी भगवान का नाम तो लेना जरूरी है, भी कोई भी हो यार, और आपां किसे खातर नहीं करदे, सिर्फ अपना खातर करां। हाँ, आपां जितना भी कर्म अपना जोड़ांगे, करांगे रे और रे, जितना भी एक तो अपना भी खाण पीण खातर करा, या तो भी जिस तरह डांगर पशु सब कुछ करे हैं, पशु भी करें, पक्षी भी करें, सब में या चीज होवे है खाण पीण की, बच्चे पालने करने के। बेरा अपने तो भी बढ़िया ढाल बच्चे पालदे हो, हैं भाई, अपने थोड़ी ही बुद्धि दे रखी भी, बुद्धि के अनुसार भी आपां थोड़ा हा अपना जीवन भी पलट सकां हां। भी सिर्फ एक मनुष्य लोक ऐसा है जिस तरह में भी अपना जीवन को पलटा दे सकां। भी देवता भी तरसैं भी ताकि इस मृत्यु लोक में जाकर म्हारा पर जो गलती हो रही है, भी हम कर्म कांड करें, भी जो है भगवान का काम कर ल्यां, नहीं आपां कर नहीं सकते। तो इस तरह बहनों भी भगवान का नाम थोड़ा हा आपां नै लेना चाहिए। जरूरी नहीं भी आपां नहा धो कर और संगर का या मंदिर में जावांगे, करांगे, घरां बैठे भी आपां कुछ न कुछ आपां नाम ले ल्यां, सीता राम, राम, राधे राधे, कुछ भी बोल सकां भगवान अपना उसी में। भी आपां कई बार सोचे भगवान मेरा काम करेगा, भगवान मेरा यो काम कर दे, आपां नै तो भगवान नौकर ला लिया। भी आपां भगवान के नौकर हां, भगवान अपना नौकर नहीं है। तो बहनों, भी या उड़ सी छोटी सी कथा। भी छह घड़े अमृत के भरे, दो कहण आले के, दो सुणन आले के, दो भगवान श्री कृष्ण के। तो बहनों, राम राम। अच्छी लागे तो शेयर, लाइक, सब्सक्राइब, कमेंट सब करना। सारी बहनां ने राम राम।